नमस्कार प्रणाम। हम राइटर राकेश आप सबके प्रणाम करतनी। और ये हमार चैनल बा WR ब्लॉग्स वीडियो, जौना पर आप सबके हमार सारा अपडेट मिलत रहेला। का करतनी हम, कौन गाना लिखतनी, केकर गाना लिखतनी और कौना कंपनी से आई गाना। तो आप सबको बता दें कि हम दिल्ली में उपस्थित हो गइल बानी और 2-3 महीना हम घर पे रहनी है, थोड़ा सा शादी उदी अपने भाई के। तो अब दिल्ली में उपस्थित हो गइल बानी, काम फिर जोर शोर से चल रहा बा। और अभी हम अम्बे रिकॉर्डिंग स्टूडियो में बानी फिलहाल। और आप सबके बता दी कि बहुत बढ़िया बढ़िया अभी कांवर गीत 2022 के बहुत बढ़िया बढ़िया कांवर गीत हम लेके आ रहल बानी। हमार लिखल गाना MS म्यूजिक चैनल से आ रहल बा। बहुत सारा कलाकार लोग के आवाज़ में आवता। तो आप सब MS म्यूजिक चैनल के सब्सक्राइब कर ली और ये चैनल WR ब्लॉग्स वीडियो के सब्सक्राइब कर ली, ताकि हर एक अपडेट आप सबके मिलत रही। और लोकगीत भी बहुत अच्छा तैयारी होइल बा, सैड सॉन्ग भी बा। तो हर एक तरह के गाना आप सबके मनोरंजन ला हम कोशिश कइले बानी। आप सबसे उम्मीद बा कि ढेर सारा प्यार आशीर्वाद देहब ये सब कांवर में, और खूब सुनब, खूब मस्ती करब। और तो आप सब भुलाए के नहीं के, और चैनल के सब्सक्राइब कर लेवे के बा और नोटिफिकेशन दबा देम, ताकि अप टू डेट मिलत रही। हर हर महादेव। जय भोजपुरी समाज।